अगर आप भी चाहते हैं कि ओमकार म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले देखें तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by RK Music। गरमी में जतने भीजी बदनिया, गरमी में जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। गरमी में जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके हो पढ़ाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके हो पढ़ाई हो। गरमी में जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। गरमी में जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। चल रहनी पानी में कइल जाओ लपके हो पढ़ाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके हो पढ़ाई हो। गरमी से जतने भीजी बदनिया धरी ह करे जा हम तो हके धरे आज न माने मसून ये जान सरहद पार हम करे। तू हम के धरी ह करे जा हम तो हके धरे आज न मान बसून ये रानी सरहद पार हम करे। भीगल देहिया देखी, भीगल देहिया देखी मन जाता पगलाई हो। भीगल देहिया देखी मन जाता पगलाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। गरमी से भीजी जतने बदनिया महाजन मिली कूलर से नहीं चला के एसी। महाजन मिली सुन करे जा पानी के भीतर बेसी। महाजन मिली चला के कूलर नहीं चला के एसी। सबसे माजा मिली करे जा पानी के भीतर बेसी। अनिल बिहारी के धलया कंवरी, अनिल बिहारी के धलया कंवरी देह नाही लसियाई हो। अनिल बिहारी के धलया कंवरी देह नाही लसियाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। गरमी से जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। गरमी से जतने भीजी बदनिया मजा औरियाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। चल रहनी पानी में कइल जा लपके पढ़ाई हो। RK रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज।